भैया भंसजी वाला वाह बहुत अच्छा। सुन तारा भाई लोग कि दे तारे जाना मुँह से गाड़ी वही में ले चुमा रे। ए भैया आ चुमा लेला के बाद में भैया के भौजी के मुँह में थूक दिया तो का हाल बा भाई। तो आज हम फिर से बात करले बानी मिठू मार्शल, अवधेश प्रेमी एंड बुलेट ताजा। तो भाई लोग आज और साथ में अंतर सिंह प्रियंका के भी बात करले बानी। तो भाई लोगन आज के वीडियो नु बहुत खास बनल बा। तो इसे कहते नहीं भाई लोग वीडियो जल्दी से के लास्ट देखम तबे मजा आई। तो वीडियो बना के बस एक ही मकसद बा, आप सभी को दिल से हंसाने के लिए, ना किसी को दिल को ठेस पहुंचाने के लिए। तो बिना कोनो बकचोदी के आज के वीडियो स्टार्ट करतन। अच्छा जौना मुहुआ से दे तारे गाड़ी वही मुहुआ में ले हम चुमा रे। भाई भैया का नाम बा तो हम भैया तोरा से कहल चाहतानी जौना मुहुआ से तू चुमा लेवे जइब वही मुहुआ में गधा करन पेल देम बस अटकले रह जाई। सार बुढ़ छुनर चुमा लिहन वही मुँह पर हेलन पर ना लेब। भाग भैया भंसी वाला चुमा का है। हम तो कहतनी भौजी के पटाख के पेल दा कि भौजी नु मुत देव ना भैया। हाँ हम बात सही कहता नहीं। मतलब तोहनी बताओ भाई लोगन भौजी इतना कमजोर बा कि जाना मुँह से गाय देता वही मुँह में भैया चुमा ले ली। अरे भैया तेरा पता नहीं कि भौजी के दे हाथा काटा बा, भौजी के जोबन बहुत हेता आता बा। गलती से जोबन से ठोकर मार दिनू तार मुँह फूट जाई। हाँ हम कसम से कहता नहीं तो मुँह फूट जाई। बिल्कुल राइट बा। कहा कि तू गाना क्यों सुन ले, मतलब तू तो विश्वास नहीं होत। चल तू हाई गाना सुन। सुन लेला भैया भंसी वाला। हम कहनी है ना कि गलती से भौजी अपन जुबान से मार दिनू तो मुँह फूट जाई। देखा तारा भैया कैसे ऐसे दाब के आ भागता वैसे तोरो भाई पड़ी थाल बुल सुनल था मत देखावत। तो देखा भाई लोग भौजी के का नाम बानू कि रात जोबना से भैया के ठोकर लागल ख जोबना से। तो हम कहल चाहता नहीं अवधेश भैया तू भौजी से बच के गलती से हुआ भौजी मार दिनू तो तोरा जोबन ठोकर ला जाई बस तोरा दांत टूट जाई। लंड के पे भौजी के पटा के पेड़ लगे भौजी नु मान जाओ ना मतलब तू कैसे मरद बारा हो भैया कि भौजी अपना जोबन से तेरा मुंह पर मार के ठोकर मार दिल जोबन से आ तू चुपचाप नहीं तू डाल के भागा तारा। अरे भैया तू नहीं मराता नू जैसे भौजी अपना जोबन से ठोकर मारे बानू अपना लंड से तू छक्का मार देता पर भौजी के जोबन फूट के बहन चलो घोइला हो जाए। हाँ बहन जोबन से भाई ठोकर लागला से कुछ होकेला उधर जोबन लरम रहेला वो दूध के रहेला तो लरम रहेला। लेकिन ये भैया कहना बा कि जोबना से ठोकर लागल तो भैया का मुंह फूट गल तो बहन चो सोचो कितने पटा के पेल दे। फगुआ में मरले बा दू गो लहर। अरे भौजी कमना लहर के बारे में बात करत तारू हमारे समझे नहीं आवत कि तू का कहल चाहत तारू। हाँ भाई कसम से कहता नहीं भौजी के बात समझ में नहीं आवत। लेकिन ये भौजी इतना कहतिया कि फगुआ में मरले बा दू गो लहर। अरे भौजी कौन पटक के रंग डाल दिल बा का अंदर तो आगे कह। अरे तारा बहनी के झाट में रंग डालो वाह सब रंग लेके पीछे हमरा भागल बा। अरे पागल भौजी जब होली के दिन में रंग लेके पीछे ना भागी तो का लंड लेके पीछे भागी कोनो पटा के पेलिए दी। तार बहन जो बहुत खुशी के बात बा कि तारा पीछे नु सब कोनो रंग लेके भागल बा। तू अपना ढोरी में रंग डालवा लो। भौजी तारा इतना पता बानू कि होली में सब कोनो रंग लेके पीछे भागेला आ होली में चाहला कि हम सब कोनो के पटक के लगाई भले केहू के भाई होके केहू के बहन होके केहू के कुछ भी होके काहे कि होली में सब ना देखल जाला। हाँ कोनो ऐसा आदमी बा कोनो देखेला कोनो ना देखेला लेकिन हमनी बानी सन हमने सब के लगा दिल सन काहे कि एक दिन के होली बा एक दिन के होली में हमने ना देखल सन कि कौन हमनी के का लागे वाला बा। लेकिन ज़्यादा हमनी बहन के ना बहन से अलगे से रंग फेंक के चल रहे। लेकिन भौजाई से तो इतना पटाखे लगा ले सन कि भौजाई से कर ले आ मजा आ गए। हाँ का कहल चाहता कि होल बा गोल खूब लगता। अरे भैया तू काना चीज़ के बारे में कहता रहो ना तू काना चीज़ के
बारे में कहा तरह तनी आगे बोला निमन से, तनी सोच समझ के गई हो आगे बोली हो। गलती से गलत हमारे दिमाग में घुस गलू है। सरसों खेत में इतना रंग डालम तो गाल के खूने निकली। भौजी तोरा ढोढ़ी के स्वागत बा। वाह रे बूढ़ छुछू नर, वाह बहुत अच्छा कि भौजी तारा ढोरी के स्वागत बा। अब सुना है सार के बात, भौजी के ढोरी के स्वागत करत तरन ई भैया जी। अरे सारा बूढ़ छुछू नर, क्या चाहत तारा तू कि होली में पेलते रही क्या? मैंने हम चुप ना रहिले तो तारा देखल ना जाला ना, तू ये चाहता रह कि ताकि होली में पेलते रही। आए होली छोड़ के कौन चीज़ में पेलो तो चल जाई, लेकिन होली में कम पेलवाओ तो रंग के जगह पर खून निकली। देखा भाई लोग, अवधेश भैया का नाम बानू कि भौजी का जान होल बानू गोल, उ भैया ढोरी के बारे में बात कहता है। वैसे ओकरा आगे कहता नु कि भौजी तारा ढोरी के स्वागत बा। तो अवधेश भैया तोरा से स्पेशल कहल चाहता नहीं, अगर तोरा के हमने पटा के पेलम सन तो कोनो दिक्कत ना नु बा, और कोनो दिक्कत हुई तो कही काहे कि होली बा, होली में बुरा नाम मनी हो। अगर तू वीडियो देख लेल बा नु तो वीडियो देख के भूल जाइए अवधेश भैया बस खाली लोग के तोनी के पब्लिक के हंसावे खातिर बनैले बानी, दिल दिमाग पर मत लिह। ए भैया तू ढोरी के स्वागत कर चाहे ना कर, वो से हमें कुछ ले देगा नहीं, लेकिन भौजी के स्वागत बा। काहे कि अब होली के दिन आइए गइल बा, होली कुछ दिन में आवे वाला बा। अब भौजाई से के होली में रंग डालला के बाद में बड़ी मजा आला। काहे कि हम ज़्यादा ना चोली में डालने सन, चोली मिस जोबन में समझ सकता नू, जब रंग जानी से डाले नू तो दोनों बम छुए के मौका मिलेला, सब कोई के मिलेला भाई, हमरे ना मिलेला। अब ऐसा बात बोलते हैं तो ना कहिए तो नहीं खरा हम खराबे बानी भाई, तो नहीं हंसावे खातिर बोलता नहीं आ तो इनके मारा देवे खातिर, तो नहीं हमारा गलत मत समझिए। हम बस यही चाहता नहीं कि हमारा बात पर तो नहीं हंस बस, और कुछ ना, गलत मत समझिए भाई। तो होली में यही मज़ा रहेला कि भैया के पकड़ा ओकरा, अरे बहुत मज़ा आला। तो होली तो खेलबे करेला लगन, हमू खेल तो खेला, तो मज़ा तो सबके आवेला। तो बस भाई आज की वीडियो यही पर ले। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर कमेंट और चैनल सब्सक्राइब कर दो कि ऐसा वीडियो तो नहीं लगे जल्दी के चल जाई। तो फिर से मिलेंगे कि नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय।